ऑलराइट, देखो, पहलगाम आतंकी हमला, इनोसेंट टूरिस्टों की मौत और ऑपरेशन सिंदूर। लास्ट के ये 7-8 दिन हम इंडियंस के लिए बहुत ही ज्यादा इंटेंस और हॉरिफाइंग थे। खैर, हम तो इस पे कमेंट पास करने वाले होते ही कौन है। जाके उन लोगों से पूछो जिनके घर बॉर्डर के नजदीक है या फिर उनके घर वाले आर्मी में सर्व कर रहे हैं। But my condolences with those जिन्होंने अपने किसी करीबी को खोया, बोथ इन पहलगाम एंड पुंछ। तो अभी सिचुएशन थोड़ा सा नॉर्मल हो रहा है और हम लोग फाइनली इस पे खुल के बात कर सकते हैं। देखो, किसी एक महान व्यक्ति ने तो ये कहा था कि हर एक ट्रेजेडी में कॉमेडी छुपी हुई होती है, और इस बार इंडिया पाकिस्तान के मुठभेड़ में हमारी कॉमेडी का पूरा जिम्मा हमारी इंडियन मीडिया और पाकिस्तान की सरकार ने उठाया। It's been early morning, you know, drones, explosions, and of severe escalation which has happened. चलवा के फिर कहेंगे फेक क्यों दिया इसकी। All right, Ghazali, I'm coming to you. भाई, बाकी बातें चलती रहेंगी, सबसे पहले गगाली भाई की आईडी निकालो। ये कॉन्फिडेंस सिर्फ और सिर्फ नोटिस पीरियड वाले बंदों पर ही होता है। गगाली भाई यार, आप तो बैक बेंचर निकले। कोई भरोसा नहीं करता और चीन इस समय खुद बड़ी बुरी हालत में है because of Shri McDonald Trump. McDonald Trump भाई, जस्टिस फॉर ट्रम्प। नहीं नहीं राजा, ट्रम्प के साथ हमेशा बदसलूकी होती है। डोनाल्ड, मैकडोनाल्ड, मैकडॉवल्स। 2 दिन और रुक जाते, डोरमामू बना देते ये लोग। फिर डॉक्टर स्ट्रेंज आता बार्गेन करने। पाकिस्तान के जितने बच्चे आज घर पे अपना मैप बनाने का प्रैक्टिस कर रहे हैं, आज भर रुक जाओ बेटा, आज भर रुक जाओ या 2-3 दिन और रुक जाओ, तुम्हें मैप फिर से सीखना पड़ेगा। फ्लैट भाई, सपाट एकदम किल कर दिया पूरा। जो ही इमोशन फेंक के मारी है, आय हाय। लेकिन फैक्ट का क्या? सोर्स कहाँ है? सोर्स यहाँ है, इंडियन मीडिया इंडस्ट्री। बोरिंग से बोरिंग खबरों पर भी इमोशन का चस्का लगाए और ग्राउंड रियलिटी मा जुदा है। Trust a snake before you trust a harlot. Rat. Ayo man, hold your guns. No way bro said this on national television. At this point मुझे लगता है बख्शी साहब अपने घर में ही ओरा की खेती करते हैं। Harder, bigger, deeper. More like bigger, harder, deeper. अबे ये न्यूज चैनल है या फिर black.com का होम पेज? आगाथा बेगम। यहाँ पर तो बात पाकिस्तान की हो रही है। अच्छा, पाकिस्तान के, फिर तो भाई क्रिमी पाई भी ऐड कर दो। और ये थोड़ी देर पहले की तस्वीरें हम आपको दिखा रहे हैं, जैसलमेर की तस्वीरें। दीदी, सबसे पहली बात, इसे तस्वीर नहीं, वीडियो कहते हैं। और दूसरी बात, ये जैसलमेर है या फिर अनुपम खेर, उतना मेरे को नहीं पता, लेकिन इतना जरूर पता है कि सेम वीडियो ऑलरेडी यूट्यूब पे अवेलेबल है, जिसका अपलोड डेट दिखा रहा है 2021 मई 11। नशे भाई, फुल नशे, भीम चाट के आ जाते हैं ये लोग न्यूज देने। It's not the fact that the Rafale is a bad plane. Rafale is a equally potent, very potent aircraft. I mean, if employed well. But देखो, अगर तुम्हें भाई की इंग्लिश समझने में थोड़ी सी भी दिक्कत आ रही है तो मैं बताता हूँ तुमको। Rafale is huge, huge, very good, expensive, but we defend with, defend ourselves, leadership power us. जय हिंद। Can you show us evidence and do you have details on the attack? Okay, I can't hear you properly. ठीक है, ऐसा मेरा दोस्त भी करता है मेरे से पैसे उधार लेने के बाद। क्या भाई, बकचोदी नहीं, कब लौटाएगा मेरे 10 रुपए? I can't hear you properly. अबे चेनाब नदी के ब्लॉन्ड मेंढक, अगर कल सुबह 10 बजे से पहले मुझे मेरे 10 रुपए नहीं मिले तो माँ कसम ब्राह्मोस का फ्रेश स्टॉक तेरे ही गांड में डालूंगा, वो भी बिना फायर करे। देखो, सीमा पर तो हम एक दूसरे के ऊपर बमबारी कर ही रहे थे, ये एक जंग चल रही थी, और अलग से उससे भी 200x बड़ा और एक जंग चल रहा था इंडियन मीडिया चैनल्स पे। और मैं बकचोदी नहीं कर रहा हूँ, यहाँ पे मेन स्ट्रीम मीडिया की बात हो रही है। नहीं होता विश्वास? आइए जनाब, आइए, इनके थंबनेल के मखमली कोमल गांड पे एक दफा नजर दौड़ाएं, आइए। नक्शे से मिटेगा पाकिस्तान, 48 घंटे में परमाणु हमला, पाकिस्तान में घुसी भारतीय सेना, कई बड़े शहरों पे कब्जा होते ही पाक सेना का सरेंडर, पाकिस्तान की राजधानी इस्लामाबाद पे कब्जा, बंकर में छिपे शाहबाज शरीफ, हवे में नष्ट पाक मिसाइल। और वही पुरानी इजरायली वीडियो। अबे शर्म कर लो सालो, इंडियन आर्मी खुद बोल रही है ये इन्वेजन नहीं था, इनकी अलग फेटिश चढ़ रखी है। मेन स्ट्रीम मीडिया को छोड़ के इस बंदे को ज्यादा प्रीफर कर रहे हैं लोग। बताओ, न्यूज भी आजकल आधार वेरीफाई करके देना पड़ रहा है भाई। 3 दिन में 200K से 1 मिलियन पहुंच गया। पड़ोस की रीमा को डेली ठुमका लगाकर भी इतना अटेंशन नहीं मिल रहा, पर भाई ईमानदारी से कमाया है, इतना तो बनता ही है। Five fighter jets shot down. Where's the evidence for that, sir? It's all over the social media, on Indian social media, not on our social media. ये पाकिस्तान के डिफेंस मिनिस्टर, हमने इंडिया के पांच फाइटर जेट्स गिरा दिए। Okay, okay, okay. Evidence social media पे है, चेक कर लो। हाँ, हमारे नहीं, इंडिया के। ये डिफेंस संभाल रहे पाकिस्तान के। Because we are a professional army. घंटा प्रोफेशनलिज्म नाम की चिंदी तक भी नहीं है इनके पास। इनकी मिलिट्री ब्रीफिंग देख रहा था मैं कल, खूब अंधेरा भाई, पता नहीं कौन से कोठे के अंदर ब्रीफिंग दे रहे थे ये लोग। उसमें भी 32 इंच की एक टीवी चल रही है, उसमें भी घटिया चीप थर्ड क्लास क्वालिटी की पीपीटी चल रही है भाई। उससे अच्छा मैं बना दूं, वो भी फोन से। भाई, मोबाइल से ली गई फोटोज और वीडियोज ये लोग ब्रीफिंग में डाल रहे थे, वो भी ऑफिशियल ब्रीफिंग में। एविडेंस, सैटेलाइट इमेज, ना बहनचोद कुछ नहीं। ये लोग इंटरनेशनली नाम डुबा कर आए अपना। You do admit, sir, that Pakistan has had a long history of backing and supporting and training and funding these terrorist organizations. Well, we have been doing this dirty work for United States for about three decades, you know. मजा आ गया भाई। भाई ने फुल होशो हवास में पूरे दुनिया के सामने ये एक्सेप्ट कर लिया कि पाकिस्तान आतंकवाद को सपोर्ट करता है। Simple. Let me make it very clear, there are no terrorist camps in Pakistan. ऐसा ना करे भाईजान, ऐसा ना करे। अबे, तुम लोग खुद एक साथ बैठ के मीटिंग नहीं करते क्या भाई कि बाहर जाके क्या बोलना है? इतना प्रोफेशनलिज्म तो आतंकवादियों में भी होता है भाई। कल का जो ड्रोन हमला हुआ, इसलिए उनको इंटरसेप्ट ना किया गया ताकि हमारी लोकेशंस जो हैं वो लीक ना हो। तो इसका मतलब भाई ये कहना चाहते हैं कि उन्होंने अपने आवाम की जनता को एज अ शील्ड यूज किया ताकि उनके लोकेशंस रिवील ना हो जाए। वाह! इतने प्यारे मार गिराए भारत के 21 एयरक्राफ्ट। हाँ भाई, एक्चुअली मैंने इसको फैक्ट चेक किया है और भाई जो भी बोल रहे हैं वो 100% एक्यूरेट है। एक्चुअली 21 नहीं, मैं लिस्ट लेकर आया हूँ, 210 एयरक्राफ्ट, 300 जहाज, 700 सबमरीन, 250 यूएफओ, 10 जादू कोई मिल गया वाले, एक ऑपरेशन सिंदूर की स्क्रिप्ट और दूसरा बजरंगी भाईजान 2 की स्क्रिप्ट और 5-5 लीटर के 10 बिस्लरी के बोतल। ऊपर से जाके भाई विक्ट्री भी अनाउंस कर दी। Oh my God, bro. Oh, hell no, man. Hypocrisy at its peak भाई साहब। लोग सड़कों पे रैलियां निकाल रहे हैं, मिठाई बांट रहे हैं, बम फोड़ रहे हैं। मतलब हमने जो फोड़ा था वो इनफ नहीं था। इनकी पूरी कंट्री भाई, एक एंटायर पॉपुलेशन अपने डेलुलु में जी रही है। सर, ऑपरेशन सिंदूर के बारे में क्या कहना चाहोगे? And then we consider them stars. Well, actually, नहीं, इनके व्यूज उतने ज्यादा मैटर नहीं करते जितना तुम्हें लगता है। तुम्हें इनकी पिक्चरें देखनी है, देखो, नहीं देखना मत देखो। भाई, मैंने बहुत सारे बड़े बड़े मीम पेजेस को देखा कि वो लोग कुछ सेलेब्स को कॉल आउट कर रहे हैं कि वो लोग सिंदूर के ऊपर क्यों कुछ नहीं बोल रहे। फिर वही मीम पेजेस ये मीम भी शेयर कर रहे थे कि कुछ भी हो जाए पाकिस्तान में, हानिया आमिर और आतिफ असलम को कुछ नहीं होना चाहिए। फिर जब हानिया आमिर ने हमको कावर्ड बोल दिया, फिर वही लोग भड़क गए। तो इनके व्यूज मैटर ही नहीं करते भाई। तुम्हारी कंट्री जब वार पे जा रही होती है तो एज अ सिटीजन ये तुम्हारा हक बनता है कि तुम अपने कंट्री के साथ खड़े रहो। तुम्हें तब नहीं देखना भाई, सिंपैथी बकचोदी मत करो यार। बट जो भी हो, इस वार, या फिर वार तो नहीं कहेंगे इसे, बट अटैक डिफेंस जो भी था, इससे हमें कुछ चीजें सीखने को मिला। पॉइंट नंबर 1, मीडिया चूतिया है। पॉइंट नंबर 2, पाकिस्तान की गवर्नमेंट चूतिया है। पॉइंट नंबर 3, इंडियन मिलिट्री माँ चोद देगी, भिड़ मत जाइयो बहन। सीमा हैदर के वकील एपी सिंह ने बताया था कि सीमा पहलगाम हमले के बाद काफी दुखी हैं। ए यार, इनकी फिर से वही बकचोदी, सीमा हैदर बहन। भाई, देश जल रहा है, जवान जान दे रहा है अपनी सरहद पे, इनको सीमा हैदर की पड़ी है। मैं लिटरली बता रहा हूँ, मेरे को बस एक ही वीडियो लगा सीमा हैदर के बारे में पूरा कच्चा चिट्ठा जानने के लिए, क्योंकि ये हर वीडियो पे ये बताते रहते हैं, सीमा हैदर, सीमा हैदर पाकिस्तान से भागकर नेपाल के रास्ते से होकर इंडिया में गैरकानूनी तौर से रह रही है। उसकी एक बहन भी है रीमा हैदर, उसका एक पति भी है गुलाम हैदर। वह लोग अभी भी पाकिस्तान पर है। सीमा हैदर सचिन मीना से पबजी में। बंद करो यार ये बकचोदी बहन। इसीलिए मास कम्युनिकेशन लेके जर्नलिस्ट बने थे क्या तुम लोग? भाई, पूरी कंट्री पागलों से भरी पड़ी है। वहां पहलगाम पे कोई मर गया, यहाँ पे लोग जिबली इमेजेस बना के उसको क्यूट बना के अपलोड कर रहे हैं। ओ my God, कितना बैड। अबे चूतियो, तुम्हारा कोई हो जाता, गांड फट जाती। कोई इन्फ्लुएंसर पता नहीं 7 किलोमीटर, 10 किलोमीटर दूर था हमले वाली जगह से, ऐसे वीडियो बना रहा है वो, मानो कि जैसे आतंकी के छाती के ऊपर पैर रगड़ के आया हो। भाई, क्या इन्फ्लुएंसर बन रहे हो तुम लोग? शर्म वरम है कि नहीं, या फिर धो दिए सारे? भाई, बुरा मरोगे, सुधर जाओ, मैं बता रहा हूँ। चलो भाई, आज के लिए बस इतना ही। इस वीडियो में मैं लाइक और कुछ का टारगेट नहीं रखूंगा, बस बाय।